है नहीं आ जाए जानता नहीं तपेश्वर भाई के कौन दस जुगुल बाबा प्रास गांव के लोग हैं प्रास खान के जलालपुर छपरा जिला के तो सुन ली जानता नहीं है कि कौन दसबा दिल्ली के बात तपेश्वर भाई ताकत बुझाता रहे कि गिरी बाबा कोई दी ये दिल्ली के बात हो पाहुन सही लोग जान तपेश्वर भाई एक दिन हमारा संगे नवेदा में घूमत रहे कहले कि बाबा ने होटल नहीं कम करे बाग मार दे नवेदा है VIP जगह होटल के कौन दुख बा बस एगो 5 स्टार होटल में घुस गईले जाए के चल गए लेकिन ओकरा विषय में ना जानत रहले अंदर जब गए तो 2 गो दरवाजा रहे अब सोचत रहे कि हे दरवाजा में घुसी कि हे दरवाजा में घुसी भला VIP होटल बड़ी तले ऊपरवा लिखो रहे भोजन नाश्ता कहते कि है नाश्ता के दरवाजा हो भोजन के हो तो है नाश्ता छोड़ भोजन में ढूक भोजन में ढूक गईले अंदरवा जब कुछ दूर गए तब फिर 2 गो दरवाजा रहे एगो पली करे शाकाहारी एगो पली करे मांसाहारी कहतर कि बड़ा VIP होटल बड़ी है शाकाहारी हो है मांसाहारी हो तो शाकाहारी के छोड़ मांसाहारी में डूब मांसाहारी में घुस गए ओकरा अंदर जब गए तब फिर 2 गो दरवाजा रहे एगो पली करे उधार एगो पली करे नगद कहतर कि बाहरी होटल बा आज ले हम नगद होटल देखले बानी उधार नहीं देखले तो नगद के छोड़ उधार में ढूक उधार में जब ढुकले तब बाहर निकल गए घूम के ताकत तो होटल के पत्ते नहीं खे इंजीनियर के दिमाग देखी कितना तगड़ा रहे नगद खाना है तो इधर से आ जाओ उधार खाना है तो बाउंड्रीज के बाहर चले जाओ अरे तपेश्वर भाई से का बताओ खलू रही हो रोला तो देखला कि ना लयदार मेहरारू रोबो कर लेता कर रुआई में तनी खूबी लयदार है बेसुरे हो लयदार जन मेहरारू भी तार के सो रोबो करी तो बड़ा मीठ लगी किया माई ई रे ए माई अब बेसुरोन के रोल देखल बड़ कि ना डोली पचवली से तब के रोली सब अमाई रे तो लोग कोई आई गाँव से जाए रे ऐसे सूरा हा बेसुरा हा अरे कहो गो बहन अपना भाई के गोड़ पर भेंट कर सकता भाई के करेजा फाट जाला गिया भाई ई हो ऐ कहो गो बाड़ी से तो रोल देखल बड़ कि ना भाई के गोड़ पर के रोल सब अब भाई हो तब भाई को लगे फिर नहीं आई हो ऐसे तपेश्वर भाई तो अब कहे का तो बेसुरा ना हुआ मन तन कम चलाऊ होगा